জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে, ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় সীতারাম সীতারাম সীতারাম। আজ শুনুন এই শক্তিশালী মন্ত্র আপনার পরিবার ও সন্তানের মঙ্গল কামনার্থের জন্য, তাদের শারীরিক সুস্থতা, সৌভাগ্য ও আর্থিক উন্নতি ও ইচ্ছা পূরণ করতে অবশ্যই শুনুন আজ এই পবিত্র হনুমান মন্ত্র। এই মন্ত্র প্রত্যেক দিন যদি শ্রবণ করেন তাহলে শারীরিক ও মানসিক সুস্থতা বৃদ্ধি হয়, সন্তান ও পরিবার বিভিন্ন সমস্যা থেকে, রোগ জ্বালা ব্যাধি বাধা থেকে সুরক্ষা পায়, আর্থিক স্থিতি ও কর্মে উন্নতি লাভ হয়, ইচ্ছা পূরণ ও সৌভাগ্য লাভ হয়। তাই প্রত্যেক দিন সকালে, বিশেষ করে শনি এবং মঙ্গলবার দিনটি মনোযোগ সহকারে শুনুন এবং হনুমানজির আশীর্বাদ লাভ করুন। সঙ্গে শক্তি মন্ত্র চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব, লাইক, শেয়ার এবং নতুন হাইপ বলে যে অপশনটি দেখতে পাচ্ছেন সেটি দেখতে পেলে অবশ্যই ক্লিক করে দেবেন। এবার ভগবান শ্রী রামের নাম নিয়ে আমরা শ্রবণ করি সেই শক্তিশালী হনুমান মন্ত্র। জয় সীতারাম জয় সীতারাম জয় সীতারাম। ওম গম গণেশায় নমঃ। ওম হন হনুমতে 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 নমঃ। ওম হন
हनुमते नमः। ॐ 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 हनुमते नमः। ॐ
हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते
नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः।
हन् हनुमते नमः। ॐ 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 हन्
हनुमते नमः। ॐ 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 हनुमते नमः।
ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः। ॐ हन् हनुमते नमः।